कोई बजे दिया पुतलू भातार संगे गागा कइलू हेने किला जो न लागे तहारा प्रेम से बोलिए ढोड़ी महाराज की पूछे आई सोन बात हो इनका ढोड़ी होई है इनका गायब हो गया है का कि नई हर से जब ससुरा गइलू पर बजरिया भातार संगे गागा कइलू नई हर से जब ससुरा गइलू पर बजरिया गागा कइलू भातार संगे गागा कइलू लाजो न लागे तहारा कोहे आई सोन बात हो लाजो ये लास्ट है कि हिलका ढोढ़े के गुलाम पूरा देश बा सुनो कि पूरा भारत से आयल सन देश बा आ हिलका ढोढ़े के गुलाम पूरा देश बा भैया इसको खत्म कर दीजिए पूरा क्या कि पूरा भारत से आयल सन देश बा पूरा भारत से आयल सन देश बा हिलका ढोढ़े के गुलाम पूरा सूचना जनहित में जारी है कि पूरा भारत में अरे आयल सन देश बा तहिया ढोढ़े के गुलाम पूरा देश बा अगर प्रियंका तिवारी जी का कार्यक्रम अच्छा लगा होगा तो हल्ला करके ताली बजाइए।